अथ नवमोऽध्यायः गङ्गावतरणकथा विहीरवृत्तं सौदासचरितम् ई अध्यायത്തിൽ श्रीशुगोवाच अंशुमा च तपस्ते वे गङ्गा आनेन कामेय कालं महान्तं नाश्नोत् तदकालेन संस्थितः दिलीपा तत्सुधा सद्वद् अशक्ता कालमेवान् भगीरथस्य पुत्रा देवेशे सुमुहत्तभग दर्शयामास तं देवी प्रसन्नो वरदास्मिदे इत्युक्तासाम् अभिप्रायं च संसावनदो नृभः कोऽभिधारयिदा वेगं पतन्त्या मे महीतले अन्यदा भूतलं वित्वा निर्भयासेरसादलं किञ्चाहं न भुवं यास्ये न रामया मृजन्ति अहं मृजामि तदहं कुत्र राजन् तत्र विचिन्त्यताम् भगीरथो उवाच साधवो नासिना शान्ता ब्रह्मिष्ठा लोकभावनः हरन्त्येहं ते अङ्गसङ्गात् तेषास्ते हि अग्रिभिर्हरिः धारयिष्यति देवेगं रुद्रस्तु आत्मा शरीरिणां यस्मिन् ओदम् इदं प्रोदं विशंसाडिवतन्दुषु इत्युक्ता सर्वो देवं तपसो दर्शयत् शिवं कानो अल्प्यसा राजन् तस्यैसे समत्युष्यता तदेवि राजाभिहितं सर्वलोकहितः शिवः तदारवैदो गङ्गां पादापूतजलां हरिः भगीरथराजेशी निन्ने भुवनभाविनीं यत्र सोपितॄणां देहा भस्मीभूतः स्मशेरदे रथेन वायुवेगेन प्रयान्तं अनुधावति देशान् पुनन्ति निर्दग्धान् आसिञ्चत् सगरात्मजान् यज्जलस्पर्शमात्रेण ब्रह्मदण्डा हदा अभि सगरात्मजा दिवं जन्मु केवलं देहभस्मभिः भस्मीभूताङ्गसङ्घेन स्वरदा सगरात्मजाः किं पुनः श्रद्धयां देवीं ये सेवन्ति धृताव्रताः न हि एतत् परमाश्चर्यं सौर्धन्येरिहोदितम् अनन्तचरणाम्भोज प्रसूदाय भवच्चिदः संनिवेशे मनो यस्मिन् श्रद्धया मुनयो मलाः त्रैगुणं दुस्तजं हित्वा सद्यो यास्तदात्मदां हृदो भगीरथाज्ञे तस्य नाभाबरो भवद् सिन्धुरूपे ततस्तस्माद् ऐदायुस्ततो भवद् ऋतुपर्णो नलसगा योष्यविद्यामया नलाद् तत्तच्छाहृदयं चास्मि सर्वकामस्तु तत्सुदः तदा सुरसहत्पुत्रा मदयन्ती पतिर्निभा आहुमित्रसगं यं वै कल्मषाङ्घ्रि उदकोजिद् वसिष्ठशाबारक्षोबुद् अनपत्या स्वकर्मणा राजोवाच किन्निमित्ता गुरो शाप सौददास्य महात्मनः एतद्वेदितुम् इच्छाम कद्यवां नारहो यदि श्रीगोवाच सौदासान्द्रजयाङ्गिञ्जित् चरन् दक्षो जहानः मुमोच भ्रातरं सोद गलं प्रति चिकीर्षया सा चिन्तयन्महं राज्ञा सूदरूपधरो गृहे गुरुवे भोक्तुकामाय भक्तानिन्नेन रामिषं परिवेशमाण भगवान् विलोक्य अभक्ष्यम् अञ्जसा राजानाम् अशबर्कुद रक्षो हि एवं भविष्यति रक्षाकृतं तद्विदित्वा चक्रे द्वादशवार्षिकं सोऽपि अभञ्जलिन आदाय गुरुं सप्तं समन्वितः वारिदो मदयन्दाभ ऋषति पदयोर्जहो निसंखावनी सर्वं पश्यन् जीवमयं नृपम् राक्षसंभावम् आपन्न पादे कल्मषदाङ्गदः वपाय कालेन दृशे वनौको दम्पती द्विजो शुधार्थो जगृहे विप्रं दत्पन्याय सुधार्थवत् सा भवान् राक्षसा साक्षात् ईशा गुणं महारथः मरयन्दा पतिर्वीर नाधर्मं कर्तुमर्हसि देहि मे अपत्यकामाय अकृतार्थं पदिं द्विजम् देहायं मनुषो राजन् पुरुषस्य अखिलार्थनः तस्मादस्य वधो वीर सर्वार्थपद उच्यते एष हि ब्राह्मणो विद्वान् तपशीलगुणानिधः आदिदादायुषु ब्रह्म महापुरुष संचिदं सर्वभूतात्मभावेन भूतेषु अन्तर्हितं गुणैः सोऽयं ब्रह्मशिवर्यस्ते राजेशे पवराद्विभो कथम् अर्हति धर्मज्ञे पदं पितरिव आत्मजः तस्य साधो अपापस्ये भ्रूणस्य ब्रह्मवादिनः कलं बलं यदा बभ्रोः मन्यते सन्नदा भवान् यद्देयं क्रियते भक्षा तर्हि म्यां खादपूर्वतः नाजीविष विनायेन
ക്ഷണം ചാമൃതകം യഥാ ഏവം കരുണഭാഷിണ്യേ വിലപദ്യ അനാഥവത് വ്യാഖാപശമിവ ആഹാദത് സൗദസാ ശാപമോഹിതഃ ബ്രാഹ്മണീ വീക്ഷ്യ ദിദിഷും പുരുഷാദേന ഭക്ഷിതം ശോചന്തി ആത്മാനം ഊർവീശം ആശബദ് കുപിദാസദിഹി അശബദ് കുപിദാസദിഹി യസ്വാത്മേ ഭക്ഷിത പാപ കാമർത്തയാ പരിസ്വസ്തയാ തവാപി മൃത്യു ആസനാത് അകൃതപ്രജ്ഞാദർശിതക ഏവം വിത്രസഹം ശക്തോ പതിലോകപരായണ തദസ്തീനി സമിദ്ദേഗ്നോ പ്രാസ്യഭട്ടൂർഗതിം കഥാ വിശാബോധോദശബ്ദാന്തേ മൈഥുനായ സമന്ത്യതഃ വിജ്ഞായ ബ്രാഹ്മണീ ശാപം മൈഷാസ നിവാരിതഃ തദ ഊർധം സതത്യാജ ശ്രീസുഖം കർമ്മണാ പ്രജാഃ വസിഷ്ഠാ തദനുജ്ഞാതഃ മദയന്ത്യാം പ്രജാമദാത് സാ വൈ സപ്തസമാഗർഭം അഭിഭ്രദ്നാവ്യാജയത ജഹ്നി അശ്മോനധരം തസ്യ സോഷ്മസ്തേന കദ്യതേ അശ്മകാർമൂലകോ ജജ്ഞി യാ ശ്രീഭി പരിരക്ഷിതഃ നാരികാ ഭജ ഇത്യുക്ത നക്ഷത്രേ മൂലകോ ഭവത് തതോ ദശരഥസ്മാത് പുത്ര ഇടാവിടസ്തതഃ രാജാ വിശ്വസഃ യസ്യ അഡ്ഗാംഗ ചക്രവർത്തി അഭൂത് യോ ദേവേർ അർത്തിദോ ദൈത്യാൻ അവധി ദുരിദുർജയഃ മുഹൂർത്തം ആയുർനാപ്തേത്തെ സ്വപുരം സംതതേ മനഃ ന മേ ബ്രഹ്മകുലാത് പ്രാണഃ കുലദൈവാത്മജഃ നാശ്രീയാ ന മഹീ രാജ്യം നാദാര ചാതിവല്ലഭഃ ന ബാല്യോ ഭീമതിർമഹ്യം അധർമാരമതേ ക്വചിത് നാപശ്യം ഉത്തമശ്ലോകാത് അന്യത് കിഞ്ചന വസ്തു അഹം ദേവേ കാമവരോ ദത്ത മഹ്യം ത്രിഭുവനേശ്വരേഹി നാവൃണേതമഹം കാമം ഭൂതഭാവന ഭാവനഃ യേ വിക്ഷിത്തേന്ദ്രിയാദിയാ ദേവത്തെ സോഹൃദി സ്ഥിതം വിന്ദന്തി പ്രിയം ശശ്വത് ആത്മാനം കിമിതാ പരേ അലേശാമായ രജിതേഷു സംഘം ഗുണേഷു ഗന്ധർവ പരോപമേഷു രൂഢം പ്രകൃതാത്മനി വിശ്വകർത്തു ഭാവേന ഹിത്വാ തമഹം പ്രബന്ധ്യേ ഇതി വ്യവസിതോ ബുദ്ധ്യാ നാരായണ ഗൃഹീതയാ ഹിത്യ അന്യഭാവം അജ്ഞാനം തർസംഭാവം ആശ്രിതഃ യദ്ദത് ബ്രഹ്മ പരം സൂക്ഷ്മം അശൂന്യാം ശൂന്യകൽപ്പിതം ഭഗവാൻ വാസുദേവേതി യം ഗൃണന്തി സാത്വതഃ. ശ്രീഹരേ നമഃ. വി ശ്രീമദ്ഭാഗവതേ മഹാപുരാണേ നവമസ്കന്ധേ സൂര്യവംശാനുവർണ്ണനെ നമോധ്യായഃ. ഹരേ നമഃ. ഗോപികാ ജീവനസ്മരണം. ഗോവിന്ദ ഗോവിന്ദ. ജയ സദ്ഗുരുനാഥ് മഹാരാജ് കി.